শুনুন মাত্র 5 মিনিট এই মহা শক্তিশালী হনুমান মন্ত্র। গ্রহদোষ দূর হবে, দারিদ্রতা বিপদাপদ দূরে চলে যাবে, সকল অশুভ শক্তি গৃহ থেকে বিতাড়িত হয়ে যাবে। হনুমানজি হলেন সংকট নাশক, তার কৃপায় সকল সংকট দূরে চলে যাবে। ভক্তবৃন্দ, আজকের পর্বে যে মন্ত্রটি পাঠ করতে চলেছি, এই মন্ত্রটি নিত্য 108 বার জপ অথবা শ্রবণ করুন। ভক্তবৃন্দ, এই কলি যুগে যে সকল ভক্ত হনুমানজির আরাধনায় মগ্ন থাকে, সেই সকল ভক্তের গ্রহ দোষ দূর হয়, শনি গ্রহের সকল দোষ দূর হয়, শত্রুর বাধা দূর হয়, গৃহের সকল অশুভ শক্তি নাশ হয়, সকল সংকট সকল বিপদাপদ দূর হয়ে যায় হনুমানজির কৃপায়। এছাড়া আর্থিক সকল প্রকার দুঃখ দুর্দশা দূর হয়ে যায়, আর্থিক উন্নতি আসে। ভক্তবৃন্দ, যে সকল ভক্ত খেলাধুলা বা শারীরিক চর্চা এই ধরনের কর্মে জড়িত, তারা অবশ্যই হনুমানজির আরাধনা করুন। হনুমানজির এই মন্ত্রটি 108 বার নিত্য শ্রবণ করুন। হনুমানজি হলেন বল এবং শক্তির প্রতীক, তার মন্ত্রের আরাধনায় চমৎকার ফল পাওয়া যায়। তিনি হলেন শক্তির প্রতীক স্বরূপ। ভক্তবৃন্দ, আজকের ভিডিওটি সামান্য ভালো লাগলে অবশ্যই একবার হনুমানজির জয়গান করতে ভুলবেন না। হনুমানজির আশীর্বাদ পেতে লিখুন জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ভক্তবৃন্দ, কথা না বাড়িয়ে চলে যাচ্ছি মূল মন্ত্রে। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভধীয়ং সর্বারম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমোস্তুতে। ওম অঞ্জনেয়
लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते।
ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेयदुर्लभधेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं
हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधियं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभधेयं सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते।